दवाई रखे रहेंव, कहाँ गे? अरे डौकी, तैं, अब तैं भागे त भागे हो। देख ले डौकी का, मोर दवाई के तको लेके भाग गे, के मोर डौका मर जाए कहिके। अरे डौकी, तैं दवाई के लेके भाग गे। नमस्ते डॉक्टर साहब। ए, नमस्ते, नमस्ते। तुमरे तीर जात रहे हों। कैसे जात रहे मोर ला? ए, का कहिथे ना, हमर पति हवे ना जी, हाँ, हाँ, हाँ। उंखरे दवाई ह खतम हो गे, त लेगे ला आए रहे हों। अच्छा, वो सन्नाटा के दवाई ना? हाँ। हाँ, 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 ठीक, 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 ठीक। ले, ठीक है, मैं रखे हवं, अही लंग ले दे देत हवं ला। अभी तबीयत ज्यादा खराब थोरे हे ओकर? अभी तो नहीं, लेकिन लगथे आज कल ले खतम होही, बताए भी नहीं है मोला। यही वाला है ना? हाँ, हाँ, यही वाला है। हाँ, हाँ, ये दे तो ले ले। हाँ। अउ खाए पिए वाला ले तो तैं जानते होबे। हाँ, हाँ, कुछ नहीं होला, बता देबे, है ना? एक बात बोलों? हाँ, बोल ना, बोल ना गा। मोर तीर ना अभी पैसा नहीं है। तो पैसा नहीं है तो ले ना, बाद में देत रहिबे। एक काम, नहीं, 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 बाद में नहीं, ए दे मोर मंगलसूत्र है ना, एला रख लेवा तुमन ह। देख नोनी, मैं डॉक्टर हूँ, चार के आशीर्वाद से मैं डॉक्टर बने हूँ ना, ए ह तोर गला के शोभा है, एका रख, जिंदगी रही तो पैसा ह मिल जाही, जाने? अउ ओका बढ़िया टाइम टेबल से खवाबे, अउ एती ओती घूमे फिरे मत ज्यादा। हाँ। ठीक है, ले मैं अउ एती मरीज देखे जात हूँ, त जाओ लेके। मैं तोर एहसान कभू नहीं भूलों डॉक्टर साहब। कैसे लगत है जी? ए जी, कैसे लगत है तबियत ह? सुन ना जी, कैसे लगत है तबियत ह? का होगे जी तोला, कैसे लगत? ले दवाई खा जल्दी। दे, दे दवाई के दे जल्दी। खा लेन रे डौकी, तोर बतात हूँ मैं। का होगे जी? का होगे? बता ना, कैसे लगत है? बता ना जी, का होगे? बैठ थोड़ा। तो बता ना, ये दे, हाँ जी, बता। सन्नाटा का चकमा। अच्छा, मतलब तैं ए दवाई के छोड़ के, ए लंग मैं गए हैं दवाई ले छोड़ के, ए दवाई कैसे गायब होई? बैठ नहीं। वो दवाई कहाँ रहिस जी? मैं तो दवाई ले गए रहे हूँ। एती बैठ ना, एती बैठ नहीं रंग। बता। ए दवाई का लेके कहाँ गए रहे? ए लंग तो मैं रख के गए रहे हूँ। अरे तोला यकीन नहीं ना तो डॉक्टर साहब है, ओखर से पूछ लेबे। मैं दवाई तो ले गए रहे हूँ, तुम्हार बर, अउ काकर बर ले मारे के प्लान हो है, तो मार झन, तोको भागना है तो भाग जा जी। एक ठन लिमिट होथे जी, सब करे के लिमिट होथे एक ठन। अभीच्चे मरत मरत मैं बाचे हूँ, अभीच्चे दवाई कहूँ नहीं लाते। फंसो झन कहिके ये दवाई के छोड़े है, मतलब का का सोच? अरे नहीं जी, मत मार ना, बिन जगह के काहे मारे? कुछ तो नहीं करे हम, उल्टा जीव बचाए बर लेके अब बहुत होथे। भागना है तो भाग जा रे तू। मत मार ना जी, हो गया बहुत। तैं जा, तैं जा। मैं तो नहीं रखा, तो मारे बर तुले रहे हों। चल, चल, निकल, चल, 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 निकल। अरे चल, निकल, कहि दियो ना। कहाँ जाऊँ जी, मोला कैसे फेंक? मैं कहाँ जाऊँ जी, तोर सिवा कोन है मोर दुनिया में? तोर तो कम से कम समझ लेते। अरे, इही पारा म आए हंव, सन्नाटा के तबियतो ल थोड़ा पता कर लंव। वो दिन वो बहुरिया का तो मैं दे दिए हंव दवाई का, अब कइसे का हे, थोड़ा जात जात तबियतो का देख लेथंव वही कति ले। अरे, तोला का होगे नोनी? उठ, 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 चल, चल, उठ, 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 ले आए ती, आ तो। मैं नहीं जाऊँ भैया। आ, चल, आ ना, आ ना गा, मैं जात संग मा। आ तो, काहे रोवत हस तैं? ले आ तैं, काहे रोवत हस? सन्नाटा? नहीं भैया, मैं नहीं जाऊँ। डॉक्टर साहब। हाव, हाव। ये कोन हे? कइसे गा? तबियत ठीक ठाक हे गा? हाँ, ठीक हंव गा, ठीक हंव। पर ये कोन हे? एका तो मैं नहीं चिन्हत हंव। सुन ना भाई, अबे तोर घर के बहुरिया हे गा, वो लंग रोवत रहिसे दुआरा मा, त मैं काहे रोवत हे कहिके तोरे तबियत के देखे आए, त लेके आए हंव भाई। पूछ तो पहिली कारण का हे तेका? अब गा, कारण कुछ भी होहय, अब कारण का तहीं ह बताओ, काहे बताहे रे भाई, तहीं बता डार। अब मैं का बताऊं? हाँ, बता। अब अपन घर के बात का नहीं बताए जा। हाँ। फेर घर के भेदी लंका ढाए वाला बात हे लंगन। ओ करिया। हाँ, अच्छा, हाँ, हाँ। घुंघराली चुंदी वाला। हाँ, जान डारे, हाँ, हाँ। अइसे से करत रहिथे। हाँ, हाँ। कोठार म, एक बारी कती। हाँ। वो दिन देखे। हाँ। वो दिना वइसने इनका देखे। हाँ। अउ ओखर ले बेग धर के गायब। हाँ। झोला धर के गायब। हाँ। मोर कहने भागना हे त भाग जा। ना सन्नाटा। ये करही का? लगाए हंव। अरे मैं तो अभी मरत मरत बाँचे हंव, मोर दवाई ये रख के गए रहे दवाई का, दवाई गायब। मर गए रहे अभीचे। ये दवाई कथस, ये दवाई ला तो मैं दिए हंव गा, नोनी ह गए रिहिसे गा, कल गा मोर घर गा मांगे गा, जेकर पैसो नहीं दिए हे अभी रे भाई, खतम हो गए रिहिस दवाई, ही तो मांगे गए रिहिसे। अउ तैं एकदम नया चरित्तर गोठियात हस गा दुनिया भर के रे भाई, हैं? अरे पाप भी करथे ना सन्नाटा, तो देख ताक के करथे, तैं का देखे हस ओकर लंग, का देख करत देखे हस? मन के पाप का ओतकनक नहीं करे जाए। मैं मानत हंव भैया, मैं गलत करे हंव। अगर एकर बर दवाई ले गए हंव ना, तो मैं गलत करे हंव। नहीं, नहीं, अगर घर में सब्जी नहीं रिहिस त ले गए हंव, तो उहू ल गलत करे हंव। अगर कोनो मोला लाइन मारत हे ना, तो मैं ओला रोके हंव ना, तभो मैं गलत करे हंव। तभो मैं एकर नजर में गलती हंव, मैं गलत हंव। नहीं, नहीं दुआ, तैं बिल्कुल सही हस। देख सन्नाटा, गलत तो तैं हस भाई। ये तोर लिए सब चीज करे थे भाई, तभो ले तैं अतकनक भरमा भूत, अउ भरमा भूत के कोई दवाई नहीं हे जिंदगी मा। नहीं, हाँ। डॉक्टर साहब, होइच का हे, हाँ। ये बेग वेग धर के गइस त महूँ का गलतफहमी होगे डॉक्टर साहब। हाँ। अब का हे, वो दिन के महूँ मोबाइल पेपर के चक्कर में आ गए रहे हंव मैं, हाँ। अरे, ओही में महूँ बहुत बड़े ये मोबाइल अउ दुनिया पेपर के चक्कर में मत आ भाई, एकर चक्कर में बहुत सब बन के आदमी मन के घर वर ह टूटत फूटत हे। ओही में गए रे, मोर डौकी भागत हे कि मैं बहुत बड़े गलतफहमी में हो गए रहे डॉक्टर अरे। साहब। अगर आप मन नहीं आता ना, तो मैं आज अपन बाई जी से हाथ धो बैठे रहितेंव। अइसना बहू नहीं मिले, अइसना घर वाली तोला। ले ले, अब आज के बाद बिल्कुल अइसना शक नहीं करंव। हाँ, ले दे वो भाई के दे माफी मांगत हे, ये दे भाई के घर मारा होता है। कहना है भैया, हाँ। कि कोई भी शक करथे ना, त लिमिट में करना चाहिए शक। हाँ, सही बात। हद ला पार नहीं करना चाहिए। पता है, कई झन आज तक नहीं हो गए, बता, मोर अउ एला, मोला देख, एला देख। नहीं, वो तो सही बात है। नहीं, नहीं। फिर भी मैं एक मया मई हर रुक गे हंव। हाँ, हाँ, हाँ। ना मोर अम्मा हे, ना मोर पापा हे, मैं कहाँ जाहूँ बता तो। अब एकरे मुँह देखी हंव ते ह इसने करी तब थोड़ी न चलही, बता। अगर आज आप मन नहीं आता ना डॉक्टर साहब, तो मोर पूरा परिवार बिगड़ जाय रहितिस। अरे महूँ नहीं आत रहे भाई, मैं समझाए बुझाए नहीं आए हंव। मैं कैसे हे सन्नाटा के तबियत हे, ये चलते आए हंव गा। तो ये दे तुम्हार गम्मत का मैं देखत हंव। वही शक हो गए डॉक्टर साहब, करिया के देख डरे हंव, झोला वोला के लेके जात देख डरे हंव, तो मैं बहुत बड़े नहीं, नहीं भाई, आज के बाद इसना गलती मत करबे। पूरा भरे परिवार हो जाथे, हैं? ठीक है, दे बढ़िया रहिहा। चलते मोर पति हे। अरे, अरे, नहीं दुआ, नहीं दुआ, ले, ले, उठ भाई गे, ये सब ऊपर वाला के के जाथे, है ना? ये दे बढ़िया रहिहा। महूँ जात हंव थोड़ा तो आवास पारा टेकर करती, दो चार झन मरीज देख ले। हाँ, हाँ, हाँ। अब आइंदा से तो उसने नहीं करबे ना? बिल्कुल नहीं करंव, नहीं करंव, बिल्कुल। मैं खाली मोबाइल, ना तो आज के बाद मैं मोबाइल देखंव, ना मैं पेपर पढ़ंव। ये सब ओखरे चलते आज ये हर होइसे। चल घर में भाई बढ़िया खाना वाना बनाबे, लगिस थोड़े। तो मारबे तो लागही। ले, ले, चल, चल, नहीं।